खेलते नवरात्र कल साल अइबै कुमरा के घरवा से, कुमरा के घरवा से। खेलते नवरात्र कल साल अइबै कुमरा के घरवा से। आगे 9 दिन पूजा पाठ करवे पंडित जी के बिचारवा से। आगे 9 दिन पूजा पाठ करवे पंडित जी के बिचारवा से। दिन तारीख सही बताइथिन पंडित जी अपन पतरवा से, अपन पतरवा से। दिन तारीख सही बताइथिन पंडित जी अपन पतरवा से। आगे 9 दिन पूजा पाठ करवे पंडित जी के बिचारवा से। आगे 9 दिन पूजा पाठ करवे पंडित जी के बिचारवा से, पंडित जी के बिचारवा से। आगे 9 दिन पूजा अहिरा के बेटवा से घिउआ मंगैबै, चौमुखी कलसा पदीवा जरैबै। अहिरा के बेटवा से घिउआ मंगैबै, चौमुखी कलसा पदीवा जरैबै। आगे नारियल केला चुनरी ले अइबै जाके बिहारवा से। नारियल केला चुनरी ले अइबै जाके बिहारवा से। आगे 9 दिन पूजा पाठ करवे पंडित जी के बिचारवा से। आगे 9 दिन पूजा पाठ करवे पंडित जी के बिचारवा से, पंडित जी के बिचारवा से। आगे 9 दिन पूजा आगे दुर्गा मैया अइथिन अपन आंगनमा, स्वर्ग से सुंदर लगा है भवनमा। आगे दुर्गा मैया अइथिन अपन आंगनमा, स्वर्ग से सुंदर लगा है भवनमा। दिलीप पगोल गुरु सोनू अइथिन बहरवा से। दिलीप पगोल से। आगे 9 दिन पूजा पाठ करवे पंडित जी के बिचारवा से। आगे 9 दिन पूजा पाठ करवे पंडित जी के बिचारवा से, पंडित जी के बिचारवा से।